जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 9 तारीख, 8वो महीना, 2024 साल, गोमलाबाई शंकर चौहान 31व पुण्यतिथि भजन कार्यक्रम, डोनगांव, शक्तिनगर तांडा, तालुका जुक्कल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। कवि गायक गोपाल महाराज, श्यामा नायक तांडा, गांव वगदळ, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। गोपाल महाराजेन सन्मान करेर म आवछो। विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। हाँ, हमारे गोपाल महाराज, ये याडी कारण। वा, वा। आज भक्त लोकुन बला लिदो, संत लोक आवगे। आवगे। आज सारी रात जगराणी याडी रोवच। वा, वा, वा। कारण नेम छ ओरो। नेमे प्रकार करिये। नेमेरो बंधन छ। पुष्माळ, वा। एक टोपी, एक सेला, 101 रुपया सहकार करछ। उ याडी काई कमी करेवाळ छेनी। वा, वा। आंग बेटान अन मती शिकायवाळ छ, अन ज्ञान शिकायवाळ छ याडी। आज देव वेगी छ ऊ। वेगी, वेगी। देव वेन बेसगी छ, 31 साल का तो केन कछ। वा। आज 31 सालेर काईतरी हमारे गोपाल महाराजेन काईतरी सहकार वेरी छ याडी। वा। कारण वर्षेन वर्ष पुण्यतिथि कोनी भूल रे कतान केन। एक पुष्माळ, एक टोपी, एक सेला, 101 रुपया सहकार करछ। उ याडी वनाने खाते दी कर मारी इच्छा छ। सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता आसरी की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। घणे दन वेगे तो ना याडी, पुण्यतिथि कर बेटा बोडी। वा, वा। घणे दन वेगे मारी याडी, पुण्यतिथि कर बेटा बोडी। घणे दन वेगे मारी याडी, पुण्यतिथि कर बेटा बोडी। घणे दन वेगे तो न याडी, पुण्यतिथि करा बेटा बोडी। बेटा बोडी। असे जन्मे जगेर माई याडी बी येणो, बेटा बी येणो। अन काई याडी बापेर पुण्यतिथि करेवाळ छ, अन कोई कोटाम बसारेवाळ छ, हमारो लक्ष्मण महाराज कोजू। वा, वा। घणे दन वेगे मारी याडी, पुण्यतिथि करा बेटा बोडी। घणे दन वेगे मारी याडी, पुण्यतिथि करा बेटा बोडी। याडी देव वेगी छी, अन हमारे तार तीन बेट बेटा छ, ब्रह्मा विष्णु महेश्वरनिया, वंदन सहकार दे समंदर आलम गोळ पाळ सेन, सेना आछो रकाडे साचो ज। रकाडे। हमारी याडीरो शब्द लिदो, कारण याडी सेन सहकार वेवाळ छ, आपण बेटे तो संत लोकुन सेन, संत लोकुन ज। बेटे संता सेन राम राम, आता वाचा हरिरो मुकाम। बेटे संता सेन राम राम। बेटे संता सेन राम राम। भजन काई केरी छ? हा वा। बेटे संत सेन राम राम रे, आता वच हरिरो मुकाम। हरिरो मुकाम, हा। बेटे संत सेन राम राम रे, आता हरिरो भजन रे। बेटे संत सेन राम राम रे, आता हरिरो। सोडी आये छा हमारो गाम। वा, वा। देता भिया मुकाम। बोला, बोला, बोला। सेन करू छु रे राम। राम रे, आता हरिरो भजन रे। संता सेन राम। राम रे, आता हरिरो भजन रे। बेटे संत सेन। सेन राम राम रे, आता वच हरिरो भजन। मुकाम। ए भिया, छोडी आयेचा हमारो गामा। आता किदे रे आज मुकामा। नाने मोठे नारे राम राम। आता वच हरिरो भजना। सेन राम राम। आता वच हरिरो भजना। भगवान, तारे शिवाय दाता कोई छे? हा बा। याडी तारे शिवाय पान हालेनी। ए सेवा भाया, ए रामराव महाराज। हा बा। तारे बिना हमारो काई चालेवाळो छेनी, काई चालेनी। ए याडी, तार बेट बेटा नानक्या वेते जना तू स्वर्गवास वेगीची। हा बा। अन आज 31 वर्षेर तार पुण्यतिथी हमारो गोपाल महाराज कररो छे। कररो। देख याडी बापेरो धरामो, मुके माई गोविंदेरो नामा। बाबा। एन याडी बापेरो धराम। मुके माई हरे हरे राम राम। देखा याडी बापेरो धराम। मुके माई गोविंदेरो मारा। भजन काई केरी छ? हा। याडी बापेरो धरम रे, मुखे माई गोविंदेरो नाम। हा बा। भक्त याडी बापेरो धरम। मुखे माई हरे गोविंदा। ए माई याडीरो छ रे धरम। मुखे माई हरे गोविंदा। ओ याडी देखीच ओन जलमा। वा वा। देखी रे कलमा। बोला, बोला, बोला। ओ भजा छा देवेरो नाम। मुखे माई हरे गोविंदा। याडीरो भजन। मुखे माई हरे गोविंदा। देखो भिया, फक्त याडी बापेरो धरम रे, मुंडे माई गोविंदेरो नाम। गोविंदेरो नाम। हमार गोपाल महाराजेन याडीरो धरम छे, छ, छ। मुंडे माई गोविंदेरो नाम छे, गोविंदेरो नाम। नाम छे। याडी बापेरो धरम। मुखे माई हरे गोविंदा। बोलो, बोलो भिया राम राम। मुखे माई हरे गोविंदा। ओ, तारी भजे छ रे राम राम। वा वा। ओरे मुखे माई श्री राम। बोला, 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 बोला। नाही पडे निकाम। मुखे माई हरे गोविंदा। बापेरो धरम। मुखे माई हरे गोविंदा। वाह, आज सुंदर न आजेरो दन कुणसो छ, आजेर दन भाग्येर छ, आजेर दाडोच कुणसो छ, आजेर दाडो नाग पंचमीर दाडो कछ। धन्य धन्य। हा, आज धन्य, आजेर धन्य दाडो छ, केन तम साधु संत आवगे, हमार गोपाल महाराज वगदळेरो याद कीदो, ऊ सुद्धा आवगो, आपणे साधु संत तम जागे जागेती आवगे। आवगे। केताणी आपणे सुंदर नगरो, ये जागेरो, ये घरेरो पोतो। वा, वा। ये याडीरो पोतो। 93 साल। हा। 93 साल। वा। 1993। पछ तमार शेर क्लियर हे जाय जना, वो याडी तमेन थोड़से क्यूं म केताणी ये सुंदर नगर आपणे विनोद नायक और बाईन मात्र 20 हजार वेगे, पण दुसरे अवतारेमा याडीन के नमन कीदे जना, पछ एक छोरी ने एक छोरा, हमार याडी दिनी, दी जोड़ी ती, आज 22 तारीखेर ये, पछ ऊ सुद्धा 21 रुपया आपणी कविताबाई अनि विनोद नायक घरेरो, ऊ सुद्धा 21 रुपया पारितोष करत छ। और साथो साथ हमारो भेनोई गंगाराम राठोड। वाह, वाह। देख, वो तांडेर से फोन कीदो, एक फोन पे जागे पर आवगो। एक फोन पर आए। देखो, वाह। आज राईट मारले ताणी सट सोवाळ माटी रहू। वाह, वाह, वाह। पण आज जागे पानवर कानेर माई चिंतन पडो, ऊ सुद्धा ये हमार माऊलीन 21 रुपया पारतोष करच और साथोसाथ हमारो माऊली मर्या हमारो भक्त ऊ सुद्धा 21 रुपया पारतोष करच। वजी भजन हनु चालिये, साथ साथ आपणो श्याम महाराज छ। आजी थोडसेक थोडसेक प्रसाद सेन मळच। अन फक्त भजन छ 2 बजे लगा। ओर माई तम कु प्रसाद खाओ छो देखो। वाह, वाह, वाह। हाँ, हमारे गोपाल महाराज के दिनो तमार खातान लागो। लागो। मन काई हरदे कोनी, तमार नाम रेगो। वाह, वाह। तम 21 रुपया दी हातेती दिनो तो तमने दियाळे आडी अनेक हातेती छे। कारण के मार हाते काई भजन आरो छे। फक्त याडी बापेरो धर्म छे रे। याडी बापे से आपणे देव छे। छे। कारण वो याडी बाप। ध्यान करो। याडीरो धर्म हमारे गोपाल महाराजेन छे। कारण दुनियार माई नाम वेरो छे, नाम याडी बापेरो धर्म। मुंडे माय लागे लागे बोला रे। बोलो याडी बापेरो धर्म। मुंडे माय लागो गो बोला। ओ याडी देगी बेटान जलमा। वा, वा। याडीरो कलमा। बोला, बोला, बोला। मुंडे माय रच तारो नाम। मुंडे माय दया रे गोयला रे। बोलो, बोलो भिया राम। राम, मुंडे माय दया रे गोयला रे। दाड़ी भज छ रे राम राम। आवा। ओ दे रो नाम। बोला। बेटा कनाई पड़े निकळा। मुंडे माय दया रे गोयला रे। बोल याडी बापेरो धर्म। मुंडे माय दया रे गोयला रे। ओ दाड़ी लेरो छी देवेरो नाम। आवा। बोल कनाई पड़े निकामा। बोल, बोल। सारी जगे मारा तारो नाम। मुंडे माय दया रे गोयला रे। याडी बापेरो मोटो धर्म। मुंडे माय दया रे गोयला रे। आज 31 सालेर पुण्यतिथि करच को तो याडी बापेर धर्म रखोन तो काई रच? हा बा। याडी बापेर धर्म छे, कारण आंग भगवान मती देरो छे, मती जे। देरो जे। 60-62 मा आपण गोरमाटीर समाजेर माई काई कोनी येतो। येतो कोनी। अंधारेर माई बेटे ते आपण समाज, हा। भगवानेरो चार शब्द आपण बोलतानी, अनंतर दुसरे महाराज बोलेवाळ छे। हा। सेवालाल महाराज की जय।